प्रणाम। आज एगो अउरी मुद्दा लेके हम रउआ लोगन के सामने आइल बानी। ता आज जब कल हम एयरपोर्ट से अइनी तो ओइजा मने बाथरूम में गइनी तो ओइजा नल एगो लगा रहे। तो नल में का बा कि ऐसे हाथ रउआ लेके जाएम तो लगी पानी देवे। तो मने हम कहनी कि भाई साइंस या टेक्नोलॉजी के काम होला कि हमनी के जीवन जौन बा जिए में आसान करेगा। उ तो अउरी मुश्किल कर देले बा जियल हमनी के। अब पहिले टोटी वाला नल आइल बा, टोटी घुमा देनी, नल चालू हो गइल, पानी गिरत, आराम से हाथ धोई। एमे का बा कि हाथ अब लेके जाना, एक जगह लेके हाथ जाइए, फिर ओइजा हाथ लेके जाम तो पानी गिरी, फिर 5 सेकंड पानी गिर के फिर पानी गिरल रुक जाता। और फिर रउआ हाथ में साबुन लगल बा, फिर ओकरा सामने हाथे तरह घुमाई तो बुझाते नहीं जे हाथ कहाँ लेके जाए के बा, केतना दूर लेके जाए के बा। तो ई टेक्नोलॉजी से तो ज़िंदगी और ही मुश्किल हो गइल बा, आसान कहाँ होई। और दूसरे एगो चीज़ जौन और जना से हम परेशान भइल बानी, जौन कार के सीट आ गइल बा। तो कार के सीट में पहिले का रहला एकरा घींच के आगे पीछे खट खट कली, पीछे कली, आगे कली। अब में बटन वाला आ गइल बड़ा सन। अब वो बटन दबाएम, अब धीरे धीरे चूं क के पीछे जाता। उतना देर में रउआ कहाँ से कहाँ पहुँच जाएम। तो सब तो ई जो विज्ञान के जौन काम बा, तो टेक्नोलॉजी के काम बा जीवन के आसान कइल जाओ, एकरा के भारी काहे करतनी। बाकी सब ठीक बा, रउआ लोगन ध्यान रखी। प्रणाम।